माता मन स्नान करे ल गे हे। हाँ, ओकर भौजी मन खोलिस संखरी, रांधे रहय तेला कुढ़ोइस, एको कनी खवई थोरे वो। 7 साल के बड़े लइका, लेकिन खाय कतका? 2.5 किलो। 2.5 किलो भोजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ। कई झन लइका मन नानच चर रही, लेकिन ओकर पेट ह ढुढुक ले रथे। कई झन माता गारी देथे, दिन भर बोजात हे धोखा। अरे भाई, भगवान ओकर खाना चलो उसने बनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। भले 7 साल के लइका हे, लेकिन 2.5 किलो भोजन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कोई भात लगा, वो टीन में एक ठन सीथा नहीं छोड़िस, ना वो कढ़ाई में एक ठन सब्जी के फोलका नहीं छोड़िस। सब ला उलद दिस, खाइस पीस, संखरी लगाइस, फेर जंगल डहर चल दिस दादा। उमा कहूँ मैं अनुभव अपना। वो माता मन स्नान करे ल गे हे, जम्मो भात साग ला जतका रांधे रहिस तेला खा दिस गा, अउ खाइस अउ फेर जंगल डहर चल दिस। ए मन आइन 2 बजे, सबले बड़े, हव, जेठानी रहय ते कथे, "तेल वेल नइ चुपरन रे, पहिली खाबो तब।" त सबले छोटे देरानी रहय ते खुसरिस रसोई में, अउ रसोई कुरिया में जाके देखथे, त उहाँ तो भात नइ हे, साग नइ हे। दीदी कथे, "काय?" "सब ला कुकुर चांट डारिस हे।" कथे, "वो तो बड़े कुकुर हे, संखरी ल हेरइया कुकुर हे वो।" अब पतरी ल देखिस तहां समझ गे, ये कुकुर माँ कर नी होय दई, ये हरे काम न काज के दुश्मन अनाज के। एक कांवरा छोड़ देतिस या, सब ला खा दिस। ओकर छोटे देवर लइका, 2.5 किलो खवइया, भले 7 साल के लेकिन 2.5 किलो खाय, नाने चन टूरा लेकिन पेट ह ढुढुक ले रहय। त गा कई झन अब्बड़ खाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। वो भौजी मन अब 2 बज गे हे, है नी? अब बर्तन भाड़ा मांजत ले 4 बज गे, काला खाइन? रात के इकट्ठा खाइन गा। अब एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, 15 दिन बीत गे। 15 दिन एक जुआर के भोजन ल पा दे वो ह गा सब ला। ये भौजी मन हलाकान हो गे, बहिनी, अइसने रही त हमन एक जुआर खवाई मरिच जबो निया। त कइसे? ये लइका रही नहीं त हमन रबो। आ जान दे अपन अपन घर वाला ल कहू कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सुनता बांध डारिन पांचों देरान जेठान, कमा के आइन गा ओकर घर वाला मन रात के, अउ रात के आइन त खाइन पीन आराम करत हे, जइसे आराम करे ल धरिन ना, ओतकी जुवार कहे लग गे, हाँ, हमन नी रहन किहिस गा। ओकर घर वाला सुतत रहय ते रटपटाक उठ गे। कइसे बिहाव हो का हे का कथे, उसने वाला नी दई त कइसे? वो लइका ल निकाल, काम न काज के दुश्मन अनाज के। अइसे कइसे गोठियाथस वो? दई ददा मर गे, हमन बड़े भाई मन पिता के बरोबर हन, अउ तुमन भाभी मन ह महतारी के बरोबर हो, अउ लइका ल निकाल देबो त कहाँ जाही? कथे कांहचो जाय दई। उसने वो लइका रही त हमन मरिच जाबो। हमर एक जुआर खवाई में ब्लाउज ह ढीला हो जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। रोतिन गा, माता मन पिता मन ला जल्दी मना डारथे। हाँ, ओकर मन कर अब्बड़ दिमाग। नी लेबे, अइसे कहि ते गय। अउ अच्छा जुवार कथे ओमा, जे दिन कहीं लेवाना रही ना, हव, पिताजी मन बर अघवाक भोजन के व्यवस्था कर दिही। त गा, आन दिन जे समय में नी खात, ते समय में पानी दे दिही। लेन खा ले, ले तहान बइठे रहो। रहन वो कनी खाना जुड़ा जही। अघवाक दे दिही, पानी दिही मीठे मीठ। अउ एके कांवरा खाबे तहान ओकर धुकेल बइठ जही। है नी? एके कांवरा खाबे तो मुंह भात भरा हे, अउ कही, उनका घर तो लिस हे। गुलूबंद नी लेबे, है नी? हव, हार लेबे कहाथे। त तोला हव कहात बने, नहीं कहात बने। हव कबे त भात ह पुरकही, नहीं कबे त अटकबे। त ओतका जुवार मुड़ी ल अइसे हलाथे, अइसे हलाथे त हव ह झलो खाव हे, नहीं ह झलो खाव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन मनई डारथे। ये छोकरा मन, हाँ, के बात ल बोले लग गे, वो लइका ल निकाल, तुमन कइसे गोठियाथो वो? अउ सुते ल धरिन, अउ कोच के गा ओला। अई वो निकाल, अई वो कमा धमा का हे तो कराई वो मरत रही वो। तोर मुंह टार बिहनिया बोलबो किहिस ओ। अउ सुत उठ के लइका फेर चाय पी के निकलत रहय गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार पांचों भाई खड़े हो गे अउ लइका ल कहे लग गे, अरे भाई, भले भोजन ल पाथस ते पाथस भइया, घर के काम ल कर दे कर जी, तोर भौजी मन शिकायत करत रही। तब तो लइका कहे लगे, बड़े भइया, उमा कहूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजन जगत सब सपना। ये जगत तो सपना है भइया, और उसके लिए क्या कमाना किहिस गा। ओकर भाई मन सुकुरदुम हो गे, त हमन अतका नौकर लगेन ते फोकट रे, बिना कमाए कोन भोजन दे दिही? अतका में त मौका मिल गे ओकर भौजी मन ला। ता टाप ले ओकर डेना ल धरिन अउ डेना ल धर के निकाल दिन गा। जा, तोला जिहां बिना कमाए भोजन मिलही, तिहिंचे रबे। ये हमर घर ले निकल कहिके डेना ल धर के निकाल दिन। भड़ंग ले कपाट ल दे दिन गा। लइका रो डारिस। दई ददा मर गे जी, अउ तुमन हा मोला निकाल दू, मैं कहां जाहूं? कथे, जा, जा, जिहां तोला बिना कमाए भोजन मिलही, तिहिंचे रबे, इहां रहना तोला सुलभ नइ हे। चल, कपाट दे दिन, दसो भइया भौजी मन खुसर गे। लइका ओतकी जुवार भगवान के कथा सुने हे, तेला याद करे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उमा कहा हूँ मैं अनुभव अपना, सत हरि भजना जगत सब सपना। उमा कहा हूँ मैं अनुभव अपना। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम, राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा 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 है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका चौपई याद करे लग गे। अब याद करत करत रोवत रहय ना, ते आंसू ल पोंछ लिस गा। एकरे सेती शिव जी मोला कहि दिस, उमा कहा हूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना जगत सब सपना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर, वो लइका नदी तीरे तीर चले जात हे, बड़े जान आश्रम हे नी, राम जानकी के मंदिर हे, हनुमान जी, शिव जी अउ सब साधु मन, हाँ, पूजा पाठ करत हे। बड़े महात्मा रहत हे, इसने माला धर के बइठे रहय गा। ए दे, हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे। अब दूसरा के नाम थोरे जपबे वो, भगवान के नाम। आँखी मूंदे हे, माला जाप करत हे महात्मा ह गा। उही लइका देखिस अउ मंदिर ल देखिस त महात्मा ल पाँव परिस। प्रणाम बबा, कथे, खुशी रह बेटा। कोन गाँव रथा? मोर गाँव आव नइ हे गा। निकाल दे भइया भौजी मन, काला गाँव बताही। मोर गाँव आव नइ हे, त कइसे आय हस? कथे, भगवान के घर हे, कहिके आ गेंव बबा। संत महात्मा मन मंदिर देवाला ल भगवान के घर समझथे। हाँ, ले रहि जा, बइठ, बइठ। का बूता करथस? का बूता करथस किहिस तब लइका कहे लगे, वाह, कहीं बूता नइ करों भई। महात्मा कथे, कहीं बूता नइ करबे त आश्रम में कइसे रबे जी? आश्रम, श्रम मतलब मेहनत। कइसे? तब तो लइका कहे लगे, ये जगत तो सपना है महाराज, इसके लिए क्या कमाना? उमा कहा हूँ मैं अनुभव अपना, अउ सत हरि भजना जगत सब सपना। ये जगत तो सपना हे गा, अउ उसके लिए क्या कमाना? वो डढ़ियारा के दिमाग खराब होगे बबा। हमन साधु अन ते मन मेहनत करथन, अउ ए लइका मोला चौपई सुनात हे, कइसे करों? महात्मा कहे लगे, देख बेटा, भले घर में काम मत करबे जी, लेकिन ये भगवान के घर हे, आश्रम, श्रम मतलब मेहनत। अब इहाँ भगवान बर तो कमाए लागही, हऊ मन कमाथन। अइसे किहिस तब लइका कथे, उसने बात हे गा? कथे, हव। अइसे किहिस त लइका ल कहे लगे, त का बूता करहूं मैं इहाँ रहूं ते? लइका ल देख के कहे लगे, बेटा, एक ठन बूता करबे? कथे, का? दू चार ठन गऊ माता हे जी हमर आश्रम, ओला चरा देबे? अइसे किहिस गा। लइका सोचिस, गाय चराए में त मेहनत नइ लागे, गरवा ल ढीलना हे चरही, एको ठन हरही रही तेला खड़पड़ी मड़पी पहिरा देना हे। हाँ बबा, ले चरा दूं। महात्मा कथे, त कतका लेबे चरवाही? वो लइका कथे, मैं पइसा कौड़ी नइ लेंव भई। त का लेबे? पेट भर भोजन, अउ अंग ढांके बर कपड़ा। वो महात्मा खुश होगे। आन दारी चरवाहा लगांव त वहाँ चार गाड़ा लागे रे। अब ये कथे खाना अउ कपड़ा बने सस्ता मिलत हे। वो पंडित उसने सोचत हे महात्मा, हाँ, अउ लइका कहे लगे, फेर दे, कइसे? मोर खवई ह जादा हे किहिस। मोर खुराक जादा हे। कइसे? कतका खात हस? 2.5 किलो। दोनों जुआर में, एक जुआर अउ दोनों जुआर करके बरोबर 5 किलो खिस गा। महात्मा कथे, दू गाड़ा तेकर खवईच में चल दिही ददा। ले रहि जा, दू गाड़ा बाँचही। हव, त मैं कते कर सुतहूँ गा? कथे, दिन भर तो तें वहाँ जंगल में रबे जी, रात के आबे त ई दे मोर पलंग लगे हे तेकर खाल्हे में। हव। पलंग लगे हे तेकर खाल्हे में सुत जबे। कथे, हव बबा कि। रात के भोजन पइस, अउ भोजन पाके महात्मा सुते रहय तेकरे पलंग के खाल्हे में सुत गे। रात बीते लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। रात बीते लग गे, 4 बजे रात के महात्मा मन सब उठ के स्नान करे ल चले जात। वृंदावन में जाबे त राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम। रिक्शा वाला मन कथे राधे राधे, ओए, राधे राधे कहे। तोला घुच कहिके नइ कहाय वृंदावन। राधे च राधे। अयोध्या में चल देबे त सीता च राम। स्नान होगे सीताराम, भजन होगे सीताराम, हे नी? कहाँ से सीताराम? अइसे सीता च राम हे सब। अउ कांसी में जाबे तब बम कथे, बम। अखाड़ा मन में ते रेलवे स्टेशन में बम कबे भागही नहीं, गड़बड़ हो जाही। रेलवे स्टेशन में उतरत हस बनारस में, अउ बम कहि देते हैं, वो कहाँ कुहाँ पैसेंजर ददा सब भाग दे, वो रेल चलइया नहीं रहा, बम के देखे सब, हे नी, गोल हो जाथे। अखाड़ा मन में जाबे, साधु आश्रम मन में, हमन सब जान, अउ जाथन त हमन कोनो जगह नहीं, साधु आश्रम में रुकना हे। अउ साधु आश्रम में जाबो तब वो देखही छुआ चंदा ल, तहन वो साधु मन कहे लगे, कहाँ से बम? ते छत्तीसगढ़ से बम। कोन आश्रम से बम? सिरकट्टी आश्रम से बम। वो बमेच बमे। त गा, बेटा ल चिल्लाही, "ए बेटा बम," कहे, "का ददा बम?" कथे। त गा, सबले बड़े बम तो शंकर जी हरे ना, ओकर ले बड़े बम अउ कहाँ पाबे ते? तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कितना लगेगा मोल। बोल बम, बोल बम। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, वो जतका जुवार ले आहे, वो लार बोहई तेला नहीं जाने वो, त काला वो कथा सुन। सब ल हाथ टांगना हे जोरदार, ताली बजा। उसने मुंह फार रथे मोर डल्ला। ये लीले लुलाय बर आहे का रे कहे। सब ल गाना हे दाई ददा हो जोरदार। कहूँ मा, ये मन हिचकही नहीं। हमीच मन भजबो हे, वहू मन तो प्रसाद खाए हे। सब ल भजन करना हे जोरदार। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। कांवर कांधे धर के बना तू शिव नाम का जोगी, मन में रख भरोसा तुझ पे शिव की करुणा होगी। शिव की करुणा होगी, शिव की करुणा होगी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। कांवर साधना है न्यारी, कांवर शिव को बहुत प्यारी। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। लइका उकर पलंग के खाल्हे म सुते हे। 4 बजे महात्मा मन उठ गे, सब स्नान करे ल जात हे। सीताराम, राधे श्याम, हर हर महादेव। महात्मा घलोक उठिस गा, 4 बजे के बाद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। अउ उठिस त लइका सुते हे, लइका सुते हे तेला, हैं? बंटी सोनी के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय, जय, जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। शयन करे रहय अउ अउ लइका जइसे देखही त सुते हे लइका, कभू 4 बजे नइ उठे ते उठ जाही वो। महात्मा कहे ल, "अरे उठ ना रे।" लइका बूट ले देखे त अंधियार 4 बजे, फेर गुरुमुटु हो जाय। "अरे उठ ना जी, सब झन नहाय ल जात हे।" वो लइका उठ गे गा, "काय गा?" कथे, "नहाबे?" "त मैं अभी नहा का करहूं, तुमन नहा जाव।" साधु होथे। अइसे कि, "अरे तब गइया चराय ल जाबे का जी, नहा खोर लेथन।" "तें नइ जानस महाराज।" "कइसे?" "मैं अभी नहाहूं त मोला का फायदा? अब अभी नहा डार रहूं त का फायदा?" "कइसे?" "वो गइया ह वहां लद्दी म दौड़थे, बस्साथे तेती जाथे, त अभी नहा डार रहूं त का फायदा?" "त कइसे करबे?" "हम मुखारी दतोन करबो, सोझ बाय चाय नाश्ता दे, है नी? अउ भात जोरो, हम धरेंगे, अउ उधार नहाएंगे, 12 बजे तहन उधार खाएंगे," किहिस गा लइका। अब ले भाई तोर मान। बरस वरस करिस, उहां ले चाय पानी पीस, भोजन बनिस तहन महात्मा कहे लगे रसोइया ला, "ए रसोइया।" कथे, "काय गुरुजी?" "ए लइका बर जोर दे भात, ए गइया चराय ल जाही।" अउ 7 साल के लइका गा, वो रसोइया देखिस एक ठन पतरी ल धरिस, अउ पतरी ल धर के रसोई म गिस, वो पाछू पाछू टूरा घलोक चल दिस लइका, अउ जोरत रहय भात साग तेन कहे लग गे, हाँ, एती आव, तुमन सामने आव, बलाव, मैं पहिली बोलेंव ना, पाछू मत राखो कहिके। ए पार आव। इमन तो मोबाइल में व्यस्त हे। बड़ा, मैं ओकरे सेती पहिली जवान मन के कथा खोलथों, तेकर कारण उही। बिगड़े हुए स्थिति केवल उंकरे मन के हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हाँ, 26 जनवरी में जय बोलाथन, जय जवान जय, इसने जय बोलाबे गा। गड़बड़ होथे ना। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय, जय, जय। हल्ला नहीं करना, शांति में कथा बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय, जय, जय। अउ हल्ला तो मोला पसंदेच नहीं। कथा म त्रुटि आथे ना, अउ माइंड खराब होथे बोलइया सुनइया सबके। है नी, अगले साल जनवरी के यूट्यूब देखे हो, अउ रमन पाछू में बइठे हे, रामा बंजारी के, रायपुर के, 10,000 पब्लिक, लेकिन स्वागत नहीं करवइस ओ, रहा भइया, एकला चलन दे, ये अलकरहा वाला हे कहे। हाँ भाई, भगवान के कथा ला कोन बड़े हे बताव? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हाँ, यहाँ राजनीति नहीं चले, यहाँ तोर कूटनीति नहीं चले, ना तोर स्वयं के नहीं चले, केवल चलही त ओकरे चलही। अउ हमला वो पसंदे नहीं हे, हम साफ बतात हन। हव। बीच में इंटरफेयर करना ये ठीक नहीं। बोलइया सुनइया दोनों के समय खराब होथे। वो का बोलहूं कहत रहिथे कट गे, अउ का सुनहूं कहत रहिथे तेकर मति खराब होगे, गड़बड़ होगे ना। अब फिजूल के बात बोलना पड़ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। है नी? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। कान्हा my dear मस्ताना, टांग ना वो डिस्को हे। अब डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई खाऊ मन शुरू कराथे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे, ताली बजा। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। लइका भात ल जोरत रहय रसोइया ना, तेला कहे लगे, कइसे करत हस? कथे, भात जोरत हों। काकर बर? तोर बर। वो लइका कथे, अतका मोर भुरची दक्षिण नइ होय बाबू, किहिस। त कतका खात हस? कथे, 2.5 किलो। 2.5 किलो किहिस त रसोइया वो लइका ल देखे अउ टीन ल देखे गा, रांधे रहय ते। 2.5 किलो के ला त हमन माई पीला खाथन आश्रम भर के, अउ ये कइसे? त ते सबो लेग जाबे त हमन काला खाबो? कथे, तुमन इहाँ रहू जी, इहाँ अउ रांध डारहूँ। त कामे जोरहूँ? कथे, टीन सुद्धा जोर, टीन सुद्धा जोरहूँ। कथे, हाँ, वो डाल ला। कथे, लोटा म भर अउ भात के बीच में कोचक दे, किहिस। हाँ, गिरही ते रसे रही, बाँचही ते लोटा म रही। रखिया बरी मुनगा, हाँ, जोर दिस साग, लुंगी म बांधिस, अउ लौठी म अरो दिस, गाय ढिलिस अउ गइया चराए बर चले लग गे दंदा। गइया चराए बर जंगल जात, अजी गइया चराने, अरे गइया चराने, बन को चले भैया, बन को चले भैया। गइया चराने, गइया चराने, बन को चले भैया, बन को चले भैया। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। तोर मन के नोहे जी, तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। आए हन ते जाए बर हे काली, ये जिवरा तोर मन के नोहे। गइया चराए बर जंगल में चले लग गे। बड़े जान मउहा रुख रहा तेकरे खाल्हे में वो लइका हा राख दिस गा भोजन। अउ गइया चरात, जइसे 12 बजिस हे नदी में स्नान करिस अउ उही मउहा रुख के पान ल टोर के पतरी सिलिस हे, एको कनी थोरे वो 2.5 किलो के भात। साग ल हेरिस, दाल ल हेरिस, भात ल उलदिस, त रात में देखे रहा भोजन पाए रहा त साधु मन सन। भोजन मंत्र पढ़बे ना त प्रसाद बन जथे हो। साधु मन मंत्र पढ़े रहा, राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। ये साधु साही के मंत्र हे। कभी भी भोजन पात हो ना, त प्रणाम करके पाना। मंत्र पढ़, साधु के मंत्र। साधु मन का पढ़थे? राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। ये साधु मन के मंत्र हे। अउ ब्राह्मण मन अउ मंत्र पढ़थे, ओम नाभ्याम अभ्यंत शुचि, वो अब्बड़ लंबा हे, वो भात ह जुड़ा दे। अरे साधु मंत्र नी जानस, ते है नी, ब्राह्मण मंत्र नी जानस, वेद मंत्र, ते कम से कम पांच पर सकथस, अई ते पांव पर ले, हे भगवान, अन्नपूर्णा माता, अइसे कहि पांव पर अर्पण अउ कर खा, त कहाँ पाबे, ओतको टाइम नहीं आजकल तो, अई तहन हऊ, हऊ, कहीं डार दी त मरिच जाय। भोजन ल पवित्र बना लो, वो नी लेके जाय गा, भगवान ह तिही छ खाबे। त आजकल बड़ा गड़बड़ हो गे, अई तहन हव, अउ कमाए ल जाथे ते मन तो अउ बासी खा ले वो, कहीं तइसे बासी रथे तेल गोला झुलाथे। वहाँ स्वर्ग भेजी बिचारी। हाँ, कई झन तो अइसे करथे, अइसे। ओ भतेड़ा बनाथे, चुरमाटी जाथे। शादी होथे त भात अउ गोबर के बनाथे ददा, है नी? कई झन मन जतका बड़ मुँह नी, ततका बड़ कांवरा, भोजन पहिते घुसिया जाथे। अइसे करथे, आधा भात मुँह में, आधा भात अउ थाली में गिरत हे। एकर मुँह नी हमाथे गा, अउ चीर दे के हेकले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। भोजन पाव, सात्विक पाव। भाई, जतका बड़ तोर मुँह, ततकी बड़ कांवरा ल धर, हाफ बर धरबे गा, लड़े रे के लई। कइसे? प्रणाम कर ले अउ खाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। लइका मंत्र नी जाने, लेकिन अतका जरूर जानत हे कि मैं मंत्र पढ़बे त प्रसाद बन जथे। साधु मन पढ़िन हे, त का मंत्र पढ़ों? वो काला मंत्र जाने? लइका कथे अपन मन से मंत्र पढ़ेंगे किहिस वा। न साधु मंत्र नी जाने, न वेद मंत्र नी जाने। तब भात ल कुढ़ोइस नेट 12 बजे, अउ आँखी मुंदिस, अउ लइका अपन मन से मंत्र पढ़त हे जंगल भीतरी। तब, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। ओ मेरे राम आइए। सब ल गाना हे दाई ददा। वो लइका वेद मंत्र नी जाने, न साधु साही के मंत्र जाने। हाँ, अपन मन से मंत्र पढ़त भात ल कुढ़ो हे। मंझनी मंझना के बेरा गा, नेट 12 बजे, अउ आँखी मूंदे हे, अउ पढ़े लग गे वो मंत्र, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे भोजन को भोग लगाइए। नेट 12 बजे पुकारे लग गे गा भगवान, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। आत्मा से पुकार पहुंचे लगे नेट 12 बजे। तब 12 बजे भगवान के भोग लगथे। मंदिर देवाला में जाव, राधा कृष्णा, राम जानकी, है नी, विष्णु, लक्ष्मी नारायण, सब वो 12 बजे ही तहान भोग लगही अउ पंडित देवता मन पट ल बंद कर देथे। 12 बजे के बाद जाबे दर्शन करे बर नी, वो घुसिया जही पंडित ह, 5 बजे आबे, अभी भगवान भात खा के सुतथे। तो बस जागत रही राजा भगवान के। पट बंद हो जाथे 12 बजे के बाद, आराम करथे भगवान, राजा भगवान। कइसे? दुनिया में एके ठन देवता अइसे, ते 24 घंटा जा खुल्ला रहे। शंकर जी, मंझनिया जाबे, बइठे छे, संझा जाबे, बइठे छे, बिहनिया जाबे, बइठे छे, भोले खल खल ले धोले जा। कतको जुआन हो जाके पानी च रुको देथे हो, ओकर ऊपर। हैं? अभी तुमन बइठे हो, अब एको झन लान दे, हाँ, जय माता पार्वती कहिके रुकोन देथे, ओला सहिबे, टंगिया धर के दौड़ दे। अतका ठंडा म हमर ऊपर पानी रुकोबे, दुखही कही। झगरा होही नी, कइसे? अउ शंकर जी म जल अभिषेक होथे, अउ दूसरा देवता म नी होय अभिषेक। ते गणेश जी म रुको देन, पल्ला भाग जही। हमर ददा के में रुकोबे, अजरहा हमर में रुकोबे। कइसे? शिव जी के ऊपर जल अभिषेक होथे। अरे जस देवता तस पूजा, सबके अलग-अलग पूजा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ना दुर्गा आगे जोत जला। दूसरा के थोरे जोत जलाबे। है नी भाई, जेकर परब हे तिही ल मानबे तब वो सूट होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे ना। त शिव जी बड़े देवता बने हे, ते फोकट नी बने हे ददा। अरे कतको जुआन आने यार, तोला का टेंशन हे, हम तो बइठे हन कहात हे। दुनिया में सबले बड़े देवता हे वो। दुनिया के देवता। बजान ढोलक ल फोर दिही हे वो। कम से कम ताली ल त मिलाव। तब दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवा तो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करे गा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला रा ला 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 ला, ला रा ला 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 ला। ओ ला रा ला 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 ला, ला रा ला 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 ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। सुंदर। भगवान के 12 बजे नेट भोग लगथे। सीता मैया अयोध्यापुरी में राम सरकार ला भोजन दे हे। हाँ, मुंह ढांके माता मर्यादा, है नी? सीता मैया मुंह ढांके मर्यादा हे माता मन के। ये दे, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी। हमन ला नी कहा देवा में बा कहे। छोकरा मन ला कथे का, माता मन ला कथे देवी। गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग परोसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावन नेवनिन आथे ते ढांके रथे गड़ा पे। बिजली खंभा में झपा जाए। नावन नेवन, आठे दिन होई तहन वहू टकरहा, आठे दिन होई तहन अतका, एका कनी टंगाथे भाई, 15 दिन होई तहन अतका, एक झन लोग लइका होई तहन, जा, कोई मतलब नहीं। नी बने दादा, जियत मरत ले तोपना हे ला। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कहि दिस, शैलेंद्री। दसों इंद्री जीत के राखे, तेकर नाम शैलेंद्री। मुड़ कान ढांके हे, तेकर नाम शैलेंद्री। मर्यादा में हे, तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गांव गांव लेदरी लेदरी। तुमन ला नी कहा दाई हो, नी आहे तेला कहत हो। अतकीच आदमी थोरे हो। भगत चौक में अउ हे, कई झन आबेच नी करे। अच्छा नइ आ, कुड़ेरा वाला आते हे। मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हव, वो सुतेच बर जनम धरे दुखही। एक कनी ताजा कथा में प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। माता मन के मर्यादा, मुंह ला ढांकना। हव। अइसे मुंह ढांके हे अउ राम सरकार रहेर दार, अथान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था। भगवान घर का कमी, वो तो छप्पन भोग। अउ जइसे भगवान दार भात ला सान के खाहूं कहाथे, ओतकी जुवार ओ लइका पुकार पहुंचे लग गे गा। तब मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। ओ मेरे राम आइए। ताली बजाथे, ऐनी भजन करत लइका, पुकार पहुंच गे गा। अब भगवान जइसे खाहूं कहत रहय, वो भात ल फेर मढ़ा दिस। वो तो अंतरात्मा पुकारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। भगवान कर पहुंच गे, वो खात रहय, तेला मढ़ा दिस। सीता कथे, "आई, आई, कइसे नी खांव?" उहां नेवता देथे। त एक कौंरा खा लेंव दई, तहां हम रफा दफा कर डारहूं कहा। इहां खाहूं त उहां काला खाहूं। भगवान उठ गे गा, अब चले लग गे भगवान। सीता रो डारिस, माता जी, भई भोजन दे हे भगवान ला, अउ वो भोजन ला उठ के, हाँ, छोड़ के जात हे त नी रोही वो? तुमन रोते हो? अच्छा होथे, जा। बने बने देबे दई, ते खात पियत नहीं, हमन खाबोन कथे। कइसे? सीता रो डारिस। जात हस ते एको कौंरा खा लेते, तहान ओती हम खा डारतेन दई कही। भगवान कथे, "इहां खाहूं त उहां काला खाहूं।" कन्हो काल में भगत मन बलाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। सीता माता चौखट ल पकड़ के रोए लग गे, ओतकी जुवार उर्मिला आ गे। उर्मिला कथे, "दीदी, कहीं गारी गल्ला दिस हो?" कथे, "नी दे यार, नी खाए," कहाथे। पति नी खाए त नारी कइसे खाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। भगवान राम पहुंच गे ओ लइका करा, लइका आंखी मूंदे, बीच में भात हे गा, अउ पुकारत हे, "मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए।" जइसे भगवान पुकारिस, मंतर होगे कहिके, बट ले देखिस गा, त ओ पार भगवान बइठे। बीच में भात, ए पार लइका, ओ पार भगवान। अउ बट ले आंखी ल उघार के देखथे त राम सरकार बइठे हे। ए लइका कथे, "ते कोन अस जी?" किहिस। मंतर पढ़े हो, भगवान ही कहि थोरे जानत हे। "ते कोन अस?" भगवान राम कथे, "त तें बलाए हस भइया।" कइसे? "मेरे राम आइए, भगवान आइए," बलाए हस नहीं? लइका कथे, "त तिही राम हरस?" कथे, "हव।" "त काबर आए हस?" कहे गा ओला। "ते काबर आए हस?" "त तें बलाए हस यार।" "मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए।" "तें बलाए हस भइया, भात खाए बर आए हस।" लइका कथे, "भात खाए बर आए हस?" कथे, "हव।" "त ये तो मोरे पुरतन हे भइया, मैं 2.5 किलो नाने हंव, उपरहा थोरे नाने हंव भई।" अउ ते भात खा, ओ राम सरकार कथे, "कहीं हो भइया दे, हम अपन घर के छोड़ के आए हन, खाए ल बइठे रहेन, ते बलाए तेती आ गेन जी, चल दे।" लइका कथे, "तहू खाबे?" कथे, "हव।" का करे, लइका उठिस अउ पतरी सिलिस, अउ पतरी सिलत सिलत गुनगुनात कथे, "डहर ले कोन आ गे हे?" अउ राम हरों कथे खात, अउ सही में भगवान हे ओ ह गा। देखो, निर्मल मन जन सो मोहि पावा, मोहि कपट छल छिद्र न भावा। हे नी? जेला अहंकार के आभास घलोक नी रहय, हे नी? उही ल भगवान के प्राप्ति होथे दाई ददा हो। देखो, वो भगवान आहे तेला नी होय कहाथे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। अब दिस पतरी में, अब पतरी ल जठइस, एक कांवरा दिस, भगवान कथे अउ दे, आधा ला। आधा पेट खाबो का? लइका का करे, आधा ल दिस गा। भगवान खाइस, पानी कथे इहां मिनरल वाटर नी लाने हन हम। त कइसे नदिया के पानी पी ले जागी की? का करे भगवान, मड़िया के पानी पीस पसर में, अउ चलते चलिस अयोध्या। आधा ल खा डारिस, एला खात ले त अगोरतिस गा। खा लिस, पानी पी, चलते चलिस। ए लइका कथे, "मोरे भात मुही नी अगोरना" की। 2.5 किलो खवइया आधा ल खाइस गा, आधा म पेट भरही वो? दू घांव गरवा छेंकिस, पच गे गा। 2 बजे अउ भूख लागत हे लइका ला। लइका कथे, "कइसे करों भगवान, भूख लागत हे।" अब आधा भात ल खा दिस, त वो सुने रहय, आरती होथे तहन भात देथे आश्रम। ये 2 बजे गरवा ल ओइला दिस हे। मंझनी मंझना 2 बजे गरवा ओइला दिस, साधु मन भोजन पा के आराम करत, तेला कोच के, "ये बाबा, ये बाबा," कथे, "काय रे?" "ले न गा आरती कर।" "2 बजे आरती होगा पागल, शाम के होगा आरती।" वो लइका कथे, "ले आओ ना, कर देव, का होही, का हे?" वो सोचे रहय आरती होही तहन भात मिलही कहिके। "अरे नहीं होगा, शाम के होगा।" "शाम के होही?" कथे, "हव।" "त भात वात नहीं मिले?" "के घाव रांधत रहे? सुबह भोग लगथे भगवान के, सुबह खाथन, शाम के भोग लगथे, शाम के खाएंगे।" अइसे कहिस, "भूख लागथे जी," कथे, "जा पानी वानी पी लेबे," किहिस। अब एक दिन पानी वानी पी काटिस गा बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। दूसरा दिन, हाँ, रात के एक घाव खा, एक घाव। वो तो लंघर रहय 2 बजे के, शाम के खाइस गहत झोंकई। वो साधु मन देखे ते मन कहा, "इसने खाही त हमार आश्रम तो 2 महीना में बोहा जाही बाबा। इसने खाथे जी," कथे, "एके जुवार ले," कथे, "दोनों जुवार खाथे," उसने कहा। हाँ, वो खाइस गा, सुते, साधु मन सन सुत जबे कहे। एक नींद होय रात हे, एक नींद। दिन भर थके बेचारा गरवा चराय, अब भूखे, अब एक घाव भोजन पाय, नींद परे, हाँ, त एक घाव उठे, एक घाव। अउ नाक बाजे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। दूसरा दिन के बाद होत बिहनिया, है नी, भोजन धरिस, 2.5 किलो भोजन अउ लइका, फेर गइया चराय बर जात दूसरा दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। तब गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो। गइया चराए। भजो मैं देवता चघा दूं। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि। सब ल भजना हे, सब देवता ल थमन धर के घुमात। सब हाथ ऊपर। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए नंद लाला हो माँ। गइया चराए नंद लाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए नंद लाला हो माँ। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछेरा। कौने रंग गइया हो मैया, कौने रंग बछेरा। कौने रंग हावे चरवाहा, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो। गइया चराए प्रतिपाला, मोर किशन कन्हैया, गइया चराए प्रतिपाला हो। गइया चराए नंद लाला हो। गइया चराए नंद। काय करो दाई ददा हो, कई झन ये चलथे त ये नी चले, ये चलत हे। एला चुटे रहबे त कइसे बन? यहू ल उलाव, यहू ल बजा। गइया चरात गिस, अब जे मउहा रूख में भोजन मढ़ाए ना, उही मउहा रूख में फेर भोजन मढ़ा दिस गा। फेर गइया चरात हे लइका। नेट 12 बजे फेर पतरी जठइस अउ, हाँ, भात कुढ़ोइस, लइका के तो नियम रहय ददा। दूसरा दिन के बाद फेर मंत्र शुरू कर दिस ओ, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। ओ मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। त फेर पुकारत हे, हाँ, सीता मैया, दूसरा दिन, हाँ, वह बफोरी बरा रांधे रहय। काली नी खाइस दई, गर्मी बढ़ गे हे कहे। हाँ, जइसे वो बरा ल खाहूं कहिके भगवान उठात हे, लइका के पुकार पहुंच गे गा। मेरे राम आइए, भगवान आइए। अइसे किहिस, वो बरा ल खाहूं कहत रहय ते मढ़ा दिस। सीता मैया कथे, "वो दे, वो दे, फेर जात हस ते हा। हम रांधथन ते नी मिठाय या?" कहत। राम सरकार कथे, इहाँ तो जीवन भर खात हो, भगत मन ह कोनो कोनो समय बलाथे, हम नी जानन दाई वो भगत ए धुन भगतिन ए तेला किहिस ओ। हाँ? माता मन के अब्बड़ प्रेम रथे ना पति बर, त तो भोजन रंग रंग के खवाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। सीता जी, हाँ, कहे लगे, हम नी जानन दाई वो भगत ए धुन भगतिन ए तेला। अइसे कथे, इहाँ तो रोज खात हो, अइसे उठत रहा, हमू जाबो किहिस गा। सीता मैया राम सरकार ला कहत हे, हमू जाबो। राम सरकार कथे, कइसे करबे? महूँ जाहूँ। कहाँ जाबे उहाँ? भोमरा जरथे, कांटा गड़थे ते जंगल में। कहीं होय दाई, हम जाबो। जाबे ते चल, वो भात ला कुढ़ो दे रथे, जुड़ा जही किहिस। का करे, अब दू झन होगे ददा, राम जी अउ सीता माता दोनों पहुंचे लग गे। ए लइका मंत्र पढ़त हे, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे भोजन को भोग लगाइए। दू झन पहुंच गे, दूनों झन बइठे, बट ले आंखी उघारिस नी, लइका कथे, फेर आगे जी कहत हे। राम सरकार कथे, तें त बलाय हस यार, त ये कोन हे? कथे, हमर घरवाली ए किहिस। सीता जी ल कहा, ये कोन हे? कथे, हमर घरवाली। त यहू दे लागी? कथे, तोर मन का हे? वो तो जानत हे भगत के मन ल भगवान। तोर मन का करे? लइका फेर उठिस, फेर पतरी सिलिस गा, अउ सिला सिला गुनगुनात हे। अपन आते त आते अपन घरवाली लाने हे। अब का करे? जठइस पतरी, भगवान तो भाग भूखे भइया, भात के थोरे भूखे हे। ओमे धुर्रा चघ गे रहा, चांटी चघत हे, माछी बइठत हे। वो भोजन ल देख के सीता माता के मन में खिन्नता हो गे हे भगवान। देख तो मैं 56 भोग बनाए हंव भगवान बर, तेला छोड़ देथे, अब ये धुर्रा माटी के भात ल खाए ला हे दई। भगवान ल दिस गा, भगत अउ भगवान के आत्मा निर्मल। सीता जी के मन में खिन्नता होथे भोजन के प्रति। भगवान ल दिस, माता ल घलोक दिस। अउ जइसे दिस तहन भगवान खाए के शुरू करिस। अब भगवान खात हे त माता थोरे देखही, वहू खाइस। एके कांवरा खाइस, कटरा म ले गोटी ल चाब पारिस गा। राम सरकार कथे, चना हे वो? कथे, वो तो बड़े चना हे। कइसे? मन में खिन्नता हे, तेकर फल ल भगवान तुरंत दे देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हाँ, भले एके कांवरा हे, लेकिन ओमे तृप्त हो गे गा। हाँ, सीता मैया खाइस भात, हे नी? अउ पानी कहाँ हे कथे? जंगल में पीबो, नंदिया में चल। अई, नंदिया के पानी कथे, तें नी जानस, जरी बूटी धोवा के आथे तें, चल। अइसे कि अब पानी पीन, हे नी? अउ पानी पीन अउ जात जात सीता मैया कहे लग गे, एके कांवरा दिस ते अब्बड़ सुंदर लागिस महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हमन वहाँ घीवे घी म रांधथन, हे नी? घीवे घी म रांधथन, 56 भोग ते नी मिठाय दई, फेर वो लइका एक कांवरा दिस ते अब्बड़ मिठाइस। राम सरकार कथे, काली नाश्ता मत बना। काबर? ये तो 12 बजे चिल्लाथे, इहिंचे नी दम मोर बहू का हूँ, तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। सीता मैया कथे, ठउका के मोर मन के बात ल कहि दे महाराज, मैं तो काली नाश्ता च नी बनाओं कहि कहत रहेंव, कहा। ले झन बनाबे, ये तो 12 बजे चिल्लाथे, इहिंचे खाबो। देख, ये लइका के पेट नी भरे, अउ न सुनता बांधत हे खाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। लइका दू झन ल दे, काला पेट भरे, फेर 2 बजे गरवा ल ओइला दिस गा। अब वो लइका दूसरा साधु ल उठाथे, ये बाबा, ये बाबा, कथे, काय रे? नींद खराब करथस। ले उनका आरती करो, 2 बजे आरती होगा पागल, शाम को होगा आरती। भूख लागथे, तोरे पेट ह खना जाय रथे, 2.5 किलो के ल खाथस अउ डर्रा जाय के लइक। चलो दहा। साधु मन दबकाय का करे, पानी वानी पी कठलाय, रात के झोंकाय गा यहाँ। सब देखे, साधु मन कोत के तरी तरी, देख न, देख न। वो तो भठेला कूदे ल नी सके बाबा। हर गांव रथे उसने उसने खवैया। सब गांव में, तुंहरो गांव होही। अब तुमन मने मन में जान डारो, मोला थोरे बता दूहू भाई। कई घर सगा मादी वादी में बइठबे नहीं, हाथ झोंकही नहीं, ते घबरा जाबे पाछू वाला। ते अतकी झोंकाय रहिबे ते, वो यहाँ झोंकही ते, ओला देख के ते खाय नहीं सकस, वो झेल दिही, अतका अकन अउ ले लिही। हम ही जादा खाए, अतकी वाला पिछुआ जाथे। रथे नी? हवे ना? अउ कते पारा हे ते तुमन गोठियादार हू खात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। सब काम रथे उसने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। ये लइका फेर सुतिस, एती सीता जी अउ राम जी दोनों झन सुनता बांधे, काली नाश्ता नइ बनावो, जल्दी जाबो चिल्लही तहन कहा। दूसरा दिन, तीसरा दिन राम सरकार बर नाश्ता नइ बने हे। तीसरा दिन ए लइका भात धर के जंगल फेर पहुंचे लग गे दादा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय, जय, जय। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर छाँव मा। 14 बरस से, 14 बरस से वन वन बिताए, उही जंगल उही छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर छाँव मा। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर छाँव मा। चले लगे लइका। तीसरा दिन वो भोजन होन दिस, लइका के दिनचर्या रहय गा, मंत्र पढ़े लगे हो, वो वेद मंत्र जाने, न साधु मंत्र जाने। देखो, आत्मा के पुकार ल परमात्मा सुनथे, तोर मंत्र जंत्र के जरूरत नहीं हे। अरे भगवान में भेंट तो कर दे। मीराबाई, मीराबाई नाचे गा राणा के ओकर पत्नी, राजरानी। कइसे? अउ बचपन ले ओला संस्कार दे रिहिस ओकर माता। मीराबाई नानचन रिहिस कथे, हल्ला मत करना बेटा, ए, काबर ओकर घेंच लाइट देत हस? ए, काय? काबर उजट्टी करथो यार? चुपे नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। मीराबाई छोटे रिहिस रही ना, तब उंकर गांव बरात पहुंचिस कथे, बरात पहुंचिस तब महल ले देखिन, अउ महल ले देखिन तब ये काय माँ? मीराबाई पूछत हे ओकर माता ल, अउ पूछिस त कथे, बराती हे बेटी, दुल्हिन ल ले बर आए हे, इही दूल्हा हे कथे, हव। हे नी? त ओकर माँ ल हठ करे लग गे, माँ, हमरो बिहाव होही, अइसे कहा लइका ठाकुर मीराबाई। हव, त मोर दूल्हा कोन हे? हे नी? त भगवान कृष्ण के पालना डोलत हे, भगवान कृष्ण बांसुरी बजात बइठे मूर्ति, तेला कहे लग गे, लइका ठाकुर, लइका भगवान, अई वो मोर दूल्हा कोन हे? बेटी, उमर होही बर बिहाव तहन तोरो दूल्हा हे। अभी हमर दूल्हा कोन हे तेला बता। हे नी, ओकर माता कथे, इही हरे तोर दूल्हा कहिस। भगवान कृष्ण ल बता दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। ओ दिन ले मन मंदिर में बसा हे मीराबाई। भले ओकर शादी राणा सन होगे, लेकिन हे नी, असली स्वामी कोन ल मानिस ओहा? हे नी? कृष्ण। अब जे जगह भजन होय ना, ते जगह मीराबाई नाचे गा, साधु मन करा। घुसिया गे राणा, ये बड़े घर के रानी रे, अउ साधु मन कर नाथे। एक काम करो, एला डेमो करान दे देव रे। जहर ला दे दे, मरही तहन दूसरा रानी नानबो कि। दू झन चपरासी नेम दिन, ओ जहर डार दिन ओमन घर जात हो। हाँ, ले जाओ सुतहू। हाँ, कइसे करबे अब, कमाए धमाए हे बिचारी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। अब आदत भी नहीं रहा कई झन के, हे नी, ज्यादा रात तक जागे। हाँ, 12 भी बजने वाला है। प्रेम से पूरा करबो तब बंद करबो भाई, अधूरा नहीं छोड़ों मैं कथा ल कोई जगह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। हाँ। अउ जाहू त हमन चल दे हो कथे। खुसुर मुसुर होत ते मन। आई, उही बने बना दारी जही जही अउ सुतही कही। अब त हिजगा लागत हे, तहू मन चल दे हो कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। मीराबाई नाचे, साधु मन ल कहे लग गे। हे नी, एकर मन का नाथे रे, चपरासी मन कथे जहर डार के दे दे। विष दे दिस गा, ओकर दूध में एक गिलास दूध ते में जहर ल डार दिस। अउ मीराबाई दी, ओ पीही मर जाही भैया कहाथे। वो ज्यादा पावर वाला जहर हे। मीराबाई तो, हे नी, प्रवृत्ति रहा हे, हे नी, कोई भी चीज ला, हाँ, भगवान में भोग लगाए तब पिए, कन्हैया ल भोग लगा दिस, कन्हैया ले भोग लगा, अइसे कहिके मढ़ा दिस। वो जहर डारे रहय ते अमृत के बरोबर होगे। अउ उठाय गिलास ओ पीस गा, भगवान ल पहिली भोग लगा दिस ओ। जहर के प्रभाव खतम होगे, एक गिलास दूध ल पीस अउ सूत गे। वो चपरासी मन कथे, "नी बाँचे, वो तो एकदम पावर वाला हे भइया, वो जीभ में लगाही अउ मर जाही," कहा। एक गिलास दूध ल पी के सूत गे, कहे लग गे चपरासी मन राजा ल बता दी, "वो नी बाँचे महाराज, मरी गिस होही, जाव फेंक देना," कहा। अब भड़ंग ले कपाट ल खोलिस गा मीराबाई कक्ष के, मीराबाई उठ गे, "तमीज नहीं हे, जबरदस्ती आ। या, ये कइसे जी गे भइया? पीस धुन नी पीस रे?" कथे, "पीस हे। वो तोर जहर के डेट ह खतम हो गे रिहिस हे भइया," कहा। हे नी? हाँ, एक्सपायर हो गे रिहिस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मर गे रे?" कथे, "कहाँ गा, वो तो जियत हे।" "एक काम करो, बघवा ल 2 दिन ले भोजन मत दो, अउ पिंजरा ल ओकरे कर खोल दो, बघवा खा दिही, मर जाही।" 2 दिन ले भोजन नी दिन बघवा ला, वो बघवा व्याकुल हे भोजन बर। अउ पिंजरा ल ओकरे दरवाजा म खोल दिस, बघवा दौड़िस गा, मीराबाई खड़े होगे, "आव, आव नरसिंह ना, हे नी? हाँ, ते आय त आय, दर्शन दे, अच्छा करे, दुर्गा दाई ल काबर नी लाने?" किहिस गा। दुर्गा दाई के नाव लिहिस, बघवा खाही वो, हे? वो खिड़की डहर ले पल्ला कूद दिस, आइसक्रीम खा के फरार हो गे। हे नी? बघवा खा दिस होही कहिके देखी, मीराबाई जागत हे, जियत हे। वो तो नीच मरिस गा, बघवा भाग गे। "एक काम करो रे, अच्छा जहर वाला सांप लानो अउ ढील देव, चाबही त मरिच जाही।" सांप ला ढील दिन ओकर बेड में, वो सांप ह छाती में चघ गे। इति देख ना, वो सांप निकले हे, अंतेल तंतेल देखथस, हे नी? त गा, सांप निकले हे, ए दे। अइसे करा सांप, अउ सांप खड़े होइस नी, "हर हर महादेव, अच्छा करे नागराज, आगे दर्शन दे, लेकिन शिव जी गला ल काबर आगे?" सांप में बहुल ले आते, शंकर जी के नाव लिही, सांप चाबही वो, सरसर ले उतर गे, सांप भी भोरा म खुसर गे। ये जीवन ल भगवान ऊपर सौंप दे, तहान हर चीज के जिम्मेदारी वो ले बर तैयार हे जी। त गा, हे नी? जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे, सब ला हाथ ऊपर करना हे। अरे भगवान ऊपर जीवन ल सौंप दे। हाँ, कतको बड़ बीमारी हो, कतको बड़ दुख हो, ओकर सबके हरण भगवान करही। हाँ, तोर सामने में खड़े रही ना। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे। गाव ना वो, सब ला गाना हे। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। ओ, मुरलिया वाले। ओ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। हम कठपुतली है तेरे हाथों के। हम कठपुतली है तेरे हाथ के। हम कठपुतली है तेरे हाथों के। हम कठपुतली है तेरे हाथ के। चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। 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 ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जीवन के डोर, बागडोर भगवान के हाथ में होना चाहिए, तब जीवन शुद्धि नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। हाँ, आदित्य एजेंसी धमतरी की ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। कविता रायपुर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। राधे देवांगन 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। पवन यादव 100 रुपया, राजा पान ठेला की ओर से 50 रुपया, बसंत देवांगन की ओर से 20 रुपया द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय, जय, जय। सीता जी, राम जी दोनों शयन करे हे। हाँ, आराम करत हे, नाश्ता नइ बने हे ददा अयोध्या। चौथा दिन के बात हे, लइका फेर पुकारे लग गे गा भोजन के समय में जाके, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। जइसे पुकारे लगिस हे, सीता जी कथे, "चल, चल, चल, मिस कॉल आगे," कथे। हाँ? मिस कॉल आगे, चल किहिस गा। राम सरकार कथे, "चिल्ला डरिस वो?" कथे, "हव।" "ले चल, कुरहो दे रथे दई, जुड़ा जही," किहिन। अउ रेंगिन गा, त राम अउ लक्ष्मण, अउ सीता जी आत रहय, ओती ले आथे कोन? लखन लाल अउ उर्मिला, वो दोनों झन आथे। अउ पाँव परिन राम सरकार ल, "प्रणाम बड़े भैया," कथे, "खुश रह।" "प्रणाम दीदी," कथे, "खुशी रह।" "कहाँ जात हो वो? 2 दिन होगे।" सीता मैया कथे, "पिकनिक जात हन, अउ कहाँ जात हन?" "पिकनिक जात हो?" कथे, "हव।" "पिकनिक जात हो?" "हव।" "त रांधे गढ़े के नी लागे?" "कइसे?" "वो तो चुरे चुराए वाला यार। उहाँ जाबे अउ खाबे।" "अउ त जाबे त चल, हमन ल नी लेगो।" "जाबे त चल ना, वो तो नंगत अकन रांधे रथे," कहा। वो लइका के पेट नी भरे, त संख्या बाढ़त हे। चार झन होगे ददा, राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला। ये लइका आँखी मूंदे हे, "मेरे राम आइए, भगवान आइए।" वो चारों झन आके बइठ गे गा। भात ल देखिस त उर्मिला कथे, "अई, सही म नंगत अकन हे दीदी," कहा। अउ सीता मैया कथे, "हमन तो 2 दिन होगे, ओड़ा देहे नहीं छे।" अई नी? ए बट ले आँखी ल उघार के देखथे, चार झन गा, लइका गनत हे, 1, 2, 3, 4 कहा। हे भगवान, ये तो पेट नी भरे अउ चार चार झन आ गे। "ये मन कोन ए जी?" अइसे किहिस नी, राम सरकार कथे, "ये मन मोर भाई बहू ए, भाई ए," किहिस गा। गुस्सिया गे लइका। अपन आथे त आथे, अपन भाई बहू मन ला लाने। का करे? पतरी सिलिस अउ जठइस, अउ जठइस अउ एका कनी दिस गा। लखन लाल ल अतकीच अकन दिस। लखन लाल कथे, "इही पिकनिक ए भइया," कहाथे। एक कनी दे हते, अउ दे के दिस गा, गुस्सिया गे लइका हा, ओकर तो पेट नी भरे, अउ इहाँ उपरहा आहे, अउ दे किहिस नी, सब्बो ल कुढ़ोल डार, "तिही खा डार, कोन बलाय हे तोला?" किहिस गा। वो राम ला बलाय हे ददा, लखन ला थोरे बलाय हे। मेरे राम आ के सीट ले होगे गा, कोनो ल भोजन देथस, अउ सब्बो ल खा डार, तोला कोन बलाय हे, कबे खाबे? नर्वस होगे लखन लाल। राम सरकार कथे, "ले भइया, जतका देबे ततकी दे," किहिस। वो अतका कन दे रहिस ते में अउ हेर दिस आधा ल। लखन लाल कथे, "फोकट के हे बबा, घाटा होगे।" अब ओतकीच भोजन ल नी पा सकिस जी लखन लाल। हाँ, ओतकीच ल अगल चिगल होगे। राम सरकार कथे, "ले न लखन, ते तो मांगत रहे, खास नी।" "कोन जनी भइया, कइसे नी खवात हे ते।" लटपट खाइस, हाथ वाथ धोइस, अउ जात जात उर्मिला कहे लग, उर्मिला ल कहाथे, "काली नाश्ता मत बनाबे, लांघन आहूं अउ जमाहूं," कहाथे। हे नी? अउ उर्मिला कथे, "मैं तो उसनेच कहात रहेंव दई, इंचे खाबो, बने लागे ते।" देख, अब चार झन सुनता बांध डारिन ना, लखन लाल, लक्ष्मण, हे नी? राम जी, सीता, उर्मिला। लइका चार चार झन ला दे, पेट भरही गा? नी भरही। फेर 2 बजे गरवा ल ओलइस, लइका मन ला, हाँ, लइका फेर कहे लगे साधु मन ला, "ये बाबा, ये बाबा," कथे, "काय रे?" "लेन गा आरती करो," कथे, "2 बजे आरती होगा पागल, शाम के होगा आरती।" "लेन कर देव जी, भूख लागथे," कथे, "पेट ह खना जा रथे, अजरहा, 2.5-2.5 किलो के ल खाथस अउ। चलो दहा।" का करे? हे नी, चाहा महल पी कठलइस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। एती चारों झन सुनता हे, उर्मिला सीता दोनों कहाथे, "काली नाश्ता मत बनाबे बहिनी, ऊंचे वो तो चिल्लाथे या 12 बजथे अउ उहां जाबो ना, दम और बोल," कहा। ये लइका के पेट नी भरे, तेला का जाने। ये मन, हाँ, चौथा दिन भात धर के पहुंचिस लइका, फेर पुकारिस ओ मंत्र, आह्वान करत हे, सब ल गाना हे। तुहरो घर में भगवान भोजन प्राप्त करे। कइसे? सबरी घर में अइसे नहीं भगवान। तब आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही। आजे आही, काली आही, संझा आही, बिहनिया आही, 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 मोर घर राम जरूर आही। आही, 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 मोर घर राम जरूर आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। भगवान आना पड़ गे भगवान ला, हमन भगवान ला खोजे ल जात हन आजकल। पहिली भगत मन ला देखो, भगवान हा भगत ला खोजत आय, आजकल हमन भगवान ला खोजे ल जात हन। चल तो रे किशनपुरी कते का निकले हे शंकर जी, तेला देखना हे कहे। अभी जगह नहीं मिले भीड़ के मारे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। पहिली बताएंव का, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। अरे कते जगह दर्शन दे दिही, एकर कोई ठिकाना नहीं। हे नी, मन में चंगा त कठौती में गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अरे भगवान कते कर नहीं हे, वो तो सब जगह निवास हे, लेकिन हमर धारणा ल बदले के जरूरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, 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 जय। हे नी? न काबा में, न काशी में, हे नी? न मैं मंदिर में नहीं हूँ, न मस्जिद में नहीं। हाँ, मोको कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। भगवान अंतरात्मा में निवास हे सब, तब तो एला मन मंदिर कथन। मैं नहीं कहत हूँ तीर्थ स्थान मत जाव कहिके, कोई दर्शन करे ल मत जाव, जाव, लेकिन तोर मन में श्रद्धा रहे त जा, वहाँ भजिया खाए झन जा। कई झन दूसरवा, वहाँ गेरेन बजवा, वो तो रंग रंग के कपड़ा या, बेग लाने हो, ऊंचे लाने हो किशनपुरी। या, ते बेग ले ल गे रहे, तो भगवान देखे ल गे रहे। का नाम हे? रायसू? रासू? हाँ, रासू देवांगन परिवार के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय, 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 जय। हाँ, रौनक यादव के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ। हाँ, भगवान के चरण कमल में 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय, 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 जय। समर्थ, हाँ, हिरवानी, कान्हा हिरवानी के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। अमृत साहू भगत चौक के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। हाँ, योगेश देवांगन अउ श्रीकांत देवांगन के ओर से, योगेश देवांगन 100 रुपया अउ श्रीकांत 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये लइका मंत्र पढ़त हे, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। अउ पुकारिस त तो ये चारों झन निकलत रहे गा। उर्मिला ल कथे, "उर्मिला, चल, चल, चल।" वो चिल्लात हे दई कथे, "अब चल दीदी।" निकले लग गे माँ। चारों झन राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला, चार झन एती ल जात हे, चार झन ओती ल आत रहा। अउ चारों झन अमरई भरत, शत्रुघ्न, श्रुतकीर्ति अउ मांडवी, ओमन ओती ल आत हे, एती राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला जात हे। अउ भरत पाँव परिस गा, राम सरकार ला प्रणाम बड़े भइया, कथे खुश रह। कहाँ जात हो गा? दू तीन दिन हो गे। लखन लाल कथे पिकनिक जात हन, अउ कहाँ जात हन? पिकनिक जात हो, त रांधे गढ़े नी लागे, कइसे? वो तो चुरे चुराए वाला हे भइया। जा उखा, तहूँ मन ला नी लेगो, जाबे ते चल ना। चार झन रहते, आठ झन हो गे, चारों बहिनी अउ चारों भइया। ये लइका आँखी मूंदे हे, मेरे राम आइए, भगवान आई, पट ले देखिस ते आठ झन गा। लइका के जी खिसिया गे, भगवान, ये मन तो होटल बंधा डारत हे इहाँ। हमर बर बाँचे नहीं हे कि संख्या बढ़थे। ये मन कोन ए जी? राम सरकार कथे, यहू मन मोर भई बहू ए। घुसिया गे लइका। अउ के झन तोर भई हे? भई गे, अतकी झन अउ नहीं हे कि। त यहू मन ला देर लागी। कथे, तोर मन का हे गा भगवान? का करे लइका बइठारिस, अउ पतरी बांटिस गा आठ झन बा, अउ अपन करके नौ झन। 2.5 किलो भात, आठ आठ झन आहे, फेर अपन काला जादा पुरही गा, एक एक कांवरा दे दिस। हे नी? एक एक कांवरा दिस, अउ एक एक ठन आलू ल मढ़ा दिस, एकरे संग चुचर चुचरी खाव किहिस। सबो झन बर थोरे ना नहीं, बिचारा अपन बर ना नहीं। एक एक कांवरा भात, अउ एक एक ठन आलू, एकरे संग चुचर चुचरी खाव, अउ नहीं हे कि दिस गा। भरत ह कथे शत्रुघ्न ह, हाव, ई पिकनिक हे भइया कहात। कोनो ल खाय ल बलाबे, अतकी भात अउ एक ठन आलू ल दे देबे त वो नी गोठियाही वो। शत्रुघ्न कथे, "ई पिकनिक हे भइया।" लखन लाल कथे, "हाँ, झन का अलकरहा हे। सब्बो ल कुढ़ो देथे, तोला कोन बलाय हे?" कथे, "मैं काली धोखा खाय हंव भइया, वो जतकी दे हे ततकी ल खा, अउ जादा करबे नहीं तो दे हे तेमे के ल अउ हेर दिही," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। का करे, ओला वो देखे, ओला वो देखे। भगवान कथे, "अरे रोज थलकुलिया भर साग थोरे मिलही यार, अरे जइसे तइसे जमान भई," किहिस। का करे, वो भात ल खाय, वो एक ठन आलू चुचरे फेर मढ़ाय। वो एके घांव खा दिस ते भात ल थोरे लड़े रही वो। कइसे? सब भात खवा के फेर आलू नी सिरात हे, फेर चुचरे फेर मढ़ाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। भले एक कनी दिस, लेकिन जम्मो माता अउ भगवान मन सब तृप्त होगे गा। अरे रात दिन हमन वहाँ छप्पन भोग खाथन बहिनी, लेकिन एके कांवरा दिस ते अब्बड़ मिठाइस हे। काबर? ओमे प्रेम हे ना, तब ओमे प्रेम के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। खाइन पीन अउ उठिन, अउ उठिन अउ सुनता बांधत शत्रुघ्न, भरत मन कथे, "काली नाश्ता मत बनाहू, इहिंचे जमाबोन," कथे। लखन लाल कथे, "हमन तो 2 दिन होगे नाश्ता च नइ खान, वो तो इहिंचे खा पेट भर जथे, वो काला नाश्ता खा।" देख, आठों झन सुनता होगे। आज ये लइका के जी खिसिया गे गा। वो आठ झन ल बांटे, अतकी मटकी बांचिस होही गा। अउ खाइस अउ गिस, आज आरती नइ करन कही ते बताहूं कहाथे। अउ पहुंचिस, "ये बबा, ये बबा," कथे, "काय रे?" "रात दिन आथस, बेवकूफ चिल्लाथस, काय?" "ले न गा आरती कर।" "2 बजे आरती हो गा पागल?" "तुमन पगला हो," किहिस ओ। "रात दिन 4 बजे उठ के ठिनिन ठिनिन घंटी बजाथो, भोग लगाथो।" "काला भोग लगाथो?" "हमर भात ला खाथे।" "कोन मन?" "ई मंदिर में हे ते मन," कहि दिस गा। साधु मन सब सकला गे। "कोन खाथे रे?" कथे, "मंदिर में ते मन। रात दिन उठ के 4 बजे ठिनिन ठिनिन घंटी बजाथो, काला भोग लगाथो?" "हमर भात ला खाथे, अउ आरती करो कबे त आरती नइ करो।" साधु मन कथे, "कोन खाथे?" कथे, "भगवान।" गुस्सिया गे साधु मन गा, "एकरे हाथ के भगवान भात खाही जी? हमन 4 बजे उठ के नहाथन, चोवा चंदन लगाथन, वेद पाठन करथन, आरती पूजा करथन, आज ले लइची दाना ल चढ़ाथन, तेला नइ खाय। वो चांटी चघ जथे, फेर भगवान ह नइ खाय। अब ये न तो ये मुखारी करत देखन, धुन ये नहाथे, धुन नइ नहाय। अतका दिन होगे, एला नहात नइ देखन, न मुखारी करत नइ देखन। एकरे हाथ के भगवान खाही?" अइसे कहाथे। "चुप, पागल गतर के।" तब भगत ला दुनिया पागल समझथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। हाँ। "चल, पागल, तोरे हाथ के भगवान भात खाही?" धुतकार दिन गा, लइका रोवत रोवत आत। "खाथे। सब भात ला खा देथे, आरती करो कबे त तुमन आरती नइ करो," कहिके रोवत जात रहय गा। बड़े महात्मा बइठे रहय, माला जाप करत ते बलइस, "आ बेटा, आ।" "काय?" "हमर भात ला खाथे, अउ आरती करो कबे त आज सांझ के करबो," कथे। "कोन ह खाथे जी?" अइसे किहिस नी, "वो मंदिर में हे ते मन," अइसे किहिस गा। "त भूख लागत हे?" कथे, "हव।" "ले चाहा वाहा।" "हम नइ पियन ओ ढलढला चाहा ला," किहिस। रात दिन चाहा ल पी थोरे रही, आज दिमाग खराब हे बिचारा के। है नी? "नइ पिया?" कथे, "हव।" "तभी त भात नइ हे बेटा। ले तो सोस ला बोर बुरी खा।" "हाँ, उसने होही, जम जाही भई," किहिस। हाँ, वो शांत करइस ओकर आत्मा ल गा, अउ थिर होइस तब महात्मा पूछे लग गे, "कोन खाथे भइया तोर भात?" "ई मंदिर में ते मन। काला मन 4 बजे उठ के वहाँ टिनिन टिनिन घंटी बजाथे, भोग लगाथे, अउ हमर भात ला खाथे।" "त कइसे खाथे?" कथे, "महाराज, हम पहिली दिन गेन, अउ भात ला धर के गेन, अउ नहाएन खोरेन, अउ भात ला कुढ़ोएन, तब मंतर पढ़बे त प्रसाद बन जथे का गा?" कथे, "हव बेटा, प्रसाद बन जथे।" "त हमला त मंतर नइ आय, त कइसे करे?" कथे, "हमन मन से मंतर पढ़ेन, न साधु मंतर जानेन, न वेद मंतर जानेन, त का पढ़े?" अइसे किहिस त तो लइका पढ़ा बताए लग गे गा। का कहे बेटा? वो साधु कर बताथे वो लइका, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। अइसने कहो महाराज, मेरे राम आइए, भगवान आइए, मेरे भोजन को भोग लगाइए। हाँ, तहन कइसे होगे? एक झन आगे, कोन किहिस? राम हरों किहिस। अउ भात ल खाइस अउ चलते चलिस, मोला नइ अगरिस। हाँ, दूसरा दिन ओकर घर वाली लाने रिहिस। सीता किहिस, अब्बड़ सुंदर, लक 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 लक, वह लुगरा पहिर रहिथे। से कहाथे, हाँ, तहन तीसरा दिन ओकर भाई बहू ल लान डारिस, ओकर भाई लान दिस, वो लखन लाल कथे, ओकरे संग तो हमन खिबिड़ खाबड़ हो गेन गा, कहाथे। काबर? कथे, भात ल मांगिस, तोला कोन बलाय, कहि दे महूं। अइसे कहाथे। साधु अबाक रहि गे, हे भगवान, इही त असली मंतर ए बेटा, जे अंतरात्मा से निकलथे। हमन तो केवल भाते खाए वाला ल पढ़थन रे। राम कहे सुख उपजे, सीता कहे दुख जाय, महिमा महाप्रसाद की, पावो प्रेम लगाय। ये तो खाए वाला मंतर ए, अउ ते मंतर पढ़त हस ते भगवान ल बलाए वाला मंतर ए बेटा। प्रेम से बोल दुर्गा री मैया की जय। हमन पढ़थन मंतर ते अपने खाए बर ए, अउ ते मंतर पढ़त हस ते भगवान ल खवाए बर ए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय, जय। एकर ले बड़े मंतर अउ दुनिया में नइ हे रे। अउ तीसरा दिन कथे वा, आठ झन आगे। चार झन ओकर भइया, चार झन ओकर बहिनी मन, वहू मन अब्बड़ सुंदर। मेकअप वेकअप कोई नी करे के जरूरत नइ रिहिसे का। हाँ, आजकल माता मन सब मेकअप करके बिगड़ जात हे, गड़बड़। शहर मन में अउ जादा मिलथे, डोकरी मन मेकअप करथे। हाँ, इहिंचो हावे धमतरी में। काबर हमर रात बिकाल एती ले आथन जाथन त देखथन, वो मेन रोड डहार कहाथों भई, एती नहीं। मेन रोड में जाबे त संझाती होथे तहां नहा मोट के मन निकलथे। खाना खा लिए कथे, नी खाई दू खाही, आधा रात होगे। कइसे? वो डोकरी मन मेकअप करथे, हाँ, भांवर ल काट डारथे, हाँ, दे। हम देखथन तेला कथन, हाँ, भांवर ल, ई फबही ते छोकरी हो छोकरा, एला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही। त चंचल ले ला मुड़ देथे, अब मुड़ देती, मुड़ दिस वहा ये ब्रो, अइसे धनुष बनाथे, एला बनाई ते बनाई जीनी जुड़ाए हाथे में लगाथे, का कथे ओला? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन ओ निकलथे। हाँ, ओला लगा के चले जात, उसने ल देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे," कहे। मैं नी कहत गा मेकअप मत करो कहिके, वो मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाय तेकर नाम मेकअप। कोनो दूसरा ल भा जाय, जोरदार फबे बहिनी, तेकरे नाम मेकअप, कोनो झझक गे ते मेकअप हे वो। कइसे? अब बिरबिट ले कारी हे अउ गुलाबी ल पोत दिही त लहू चूके सही नी दिखही। अरे फब जाय तेकर नाम मेकअप, तागा, हे नी? ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जी अंधा मोला तार देना राम। जीते जी अंधा मोला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम।